सवान अयूब खुसे जी शायरी है। वाह वाह अयूब को तो लफ्ज़न जो बादशाह हाँ कहिड़ी तारीफ़ कजो हुननि संदस नज़म है त कोन सफ़र में सायूं ईंदियूं ज़बरदस्त कोन सफ़र में सायूं ईंदियूं रस्तन में सौ खायूं ईंदियूं चोरायनि ते बायूं ईंदियूं मंसूरनि खे फायूं ईंदियूं वाह वाह मंसूर हमेशा थोली से चढ़िया कोन सफ़र में सायूं ईंदियूं रस्तन में सौ खायूं ईंदियूं चोरायनि ते बायूं ईंदियूं मंसूरनि खे फायूं ईंदियूं पोइ पछताओ अचे ना मुमकिन दिलि खे घाव झले ना झले न वाह वाह पंहिंजा दर्द सदाकत यारो पंहिंजा ख्वाब नज़ाकत यारो पंहिंजा दर्द सदाकत यारो पंहिंजा ख्वाब नज़ाकत यारो पंहिंजा पंध बि राहत यारो पंहिंजा इश्क बग़ावत यारो ओए है ज़बरदस्त पंहिंजा इश्क बग़ावत यारो पोइ पछताओ अचे ना मुमकिन दिलि खे घाव झले ना मुमकिन ज़बरदस्त तुंहिंजा कोट खज़ाऊं थींदा सारा ओट हवाऊं थींदा ओए है ज़बरदस्त तुंहिंजा कोट खज़ाऊं थींदा सारा ओट हवाऊं थींदा तुंहिंजा कोट खज़ाऊं थींदा सारा ओट हवाऊं थींदा ॻाढ़ा घोट पुछाऊं पुछाऊं थींदा। वाह रत जो ताव लहे ना मुमकिन दिलि खे घाव झले ना मुमकिन वाह लाशनि वांगर छाले घारियूं छो न हवा में ॾिया ॿारियूं वाह लाशनि वांगर छाले घारियूं छो न हवा में ॾिया ॿारियूं बागनि तां हीअ पंछड़ टारियूं पंछण ठारियूं बागनि तां हीअ पंछड़ टारियूं तूफ़ाननि मां ॿेड़ियूं तारियूं पोइ अनियाव बचे ना मुमकिन दिलि खे घाव झले ना मुमकिन दिलि खे घाव झले ना वाह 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 अयूब को साहब